ਅੱਜ ਆਪਾਂ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ ਆਲੂ ਕੜੀ। ਇਹਦੇ ਲਈ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਨਗਰੀਡੀਐਂਟਸ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਆਲੂ ਬਾਰੀਕ ਕੱਟੇ ਹੋਏ 3, ਪਿਆਜ਼ 4 ਬਾਰੀਕ ਕੱਟੇ ਹੋਏ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਲਾਲ ਮਿਰਚ, 3 ਹਰੀ ਮਿਰਚ ਬਾਰੀਕ ਕੱਟੀ ਹੋਈ, ਕੜੀ ਪੱਤਾ ਬਾਰੀਕ ਕੱਟਿਆ ਹੋਇਆ, ਅੱਧਾ ਚਮਚ ਨਮਕ, ਅੱਧਾ ਚਮਚ ਹਲਦੀ, ਅੱਧਾ ਚਮਚ ਗਰਮ ਮਸਾਲਾ, 1/5 part of teaspoon लाल मिर्च, 1/3 part of teaspoon राई, ਅੱਧਾ ਚਮਚ ਜੀਰਾ, 2 ਸਪੂਨ ਜੋ ਚਾਹੀਦਾ ਆਪਾਂ ਨੂੰ ਲੈਮਨ ਜੂਸ ਕੜੀ ਨੂੰ ਖੱਟਾ ਕਰਨ ਲਈ। ਫਿਰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦੇ ਹੈ ਅਦਰਕ ਔਰ ਲਸਣ ਬਾਰੀਕ ਕੱਟੇ ਹੋਏ, ਔਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਟਮਾਟਰ ਬਾਰੀਕ ਕੱਟਿਆ ਹੋਇਆ 1, और ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਲੱਸੀ 1 ਲੀਟਰ, ਔਰ 3 ਟੇਬਲ ਸਪੂਨ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਬੇਸਨ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਮਿਕਸਚਰ ਤਿਆਰ ਕਰਾਂਗੇ। ਮਿਕਸਚਰ ਤਿਆਰ ਕਰਨ ਲਈ ਆਪਾਂ ਬੇਸਨ ਨੂੰ ਲੱਸੀ ਦੇ ਵਿੱਚ ਐਡ ਕਰਾਂਗੇ ਔਰ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰਾਂਗੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕੜਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇਲ ਗਰਮ ਕਰਾਂਗੇ। जब तेल गर्म हो जाए फिर आप ये सब तो पहला जीरा ऐड करांगे, फिर इस तो बाद आप ये राई ऐड करांगे, फिर थोड़ा जा हींग, फिर लाल मिर्च ऐड करांगे, फिर आप ये लसन और अदरक ऐड करांगे, फिर कड़ी पत्ता, फिर हरी मिर्च बारीक कटी हुई ऐड करांगे और थोड़ा टाइम इनू पकावांगे। फिर आप ये प्याज ऐड करांगे, और इनू थोड़ा टाइम पकते रखांगे जब तक इसका कलर गोल्डन ब्राउन नहीं हो जाता हल्का। जब इसका कलर गोल्डन ब्राउन हो जाए फिर आप ये आलू ऐड करांगे, और आलू ऐड करके इनू 5-7 मिनट लिए पकावांगे। फिर आप इनू चंगी तरह हिला के फिर आप ये टमाटर ऐड करांगे, फिर आप उस तो बाद ये गरम मसाला, हल्दी, नमक, लाल मिर्च इस बार हिला के थोड़ा टाइम फिर आप ये लैमन जूस ऐड करांगे, फिर आप ये कसूरी मेथी ऐड करांगे, फिर देगी मिर्च, फिर आमचूर पाउडर, और फिर आप इनू तद तक पकावांगे जब तक कि अलग ना हो जाए। और फिर आप ये मिक्सचर ऐड करांगे। मिक्सचर ऐड करने तो बाद इनू थोड़ा हिलाते रहेंगे। जब ज़्यादा थोड़ा थिक हो जाए फिर आप ये लस्सी या पानी होर ऐड करांगे थोड़ा थोड़ा पतला करने लई। उस तो बाद कड़ी नू 40 या 45 मिनट तक पकते रखना है। उस तो बाद कड़ी रेडी है। इनू आपां नान, चपाती या राइस के नाल सर्व कर सकते हैं।